ॐ ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। श्रीकृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। आज म्हाका भारी खुशी आसा चेडवांक पळोवन। कितें म्हळ्यार आम्ही पुरा प्राय जाल्ले मनशां आणि मस्त नमुने अनुभव घेवन आम्ही जप सुरू केला आणि तांतू प्रयत्न केला, तांतू मस्त वेळ गेला। मेगेल विशयान तू सांगचो जाल्यार 20 वर्ष जाल्ले मागीर आम्ही ह्या पुरा सुरू केल्ले आणि ताजे मागीर मनांत तशी विचार आयलो की 20 वर्ष वेस्ट गेले। 20 वर्षांत तू मस्त सकाळ एनर्जी आशिल्ली आणि उत्साह आशिल्लो आणि माइंड मस्त फ्लेक्सिबल आशिल्ले, ताजे कसानी उपयोग करनाशी 20 वर्ष जाल्ले मागीर जप सुरू केल्लो, भक्ती मार्ग सुरू केल्लो। तर चेडू प्रायरी कसनय केल्यार ताजे लाईफ लॉंग बेनिफिट जाता। सान प्रायरी आम्ही कसनय संस्कार प्राप्त करता ती आवस बापूसू अनमा आज्जो मामोमा तांगेल कडेन आमकां कसन संस्कार मेळटा ती कसनय वर्बल कम्युनिकेशन एंड नॉन वर्बल कम्युनिकेशन प्राप्त जाता एज अ कल्चर। त्या मानतार प्राय थंय आमगेल भितरी आसता। ताके तरी सकट चेडू वाले मेगेल खातीर मेगेल तर्फेन मस्त मस्त धन्यवाद आसा की तुम्ही सकट चेडवांनी सान प्रायरी थोडेय असल्यारी वडना पण तुम्ही जप करतात ती आणि देवाल विशयान तुमकां मोग आसा, अट्रॅक्शन आसा, ही भारी अभिमानाची वस्तू आसा। इट्स अ थिंग ऑफ ग्रेट प्राइड टू सी यू टेकिंग अप डिवोशनल सर्विस चॅन्टिंग हरे कृष्णा। आमगेल शास्त्रांत तू मस्त नमुन्याक उदाहरण आसा ती ध्रुव महाराज at the age of 5 years, प्रल्हाद महाराज at the age of 5 years। इतली सान प्रायरी तांणी अशी कार्य केला की तांगेल स्टोरी भागवतांत आयल्या। सगळ्यापाशी टॉप मोस्ट स्क्रिप्चर सर्वोच्च शास्त्र श्रीमद भागवत अमलम पुराणम अशी शास्त्रा भितरी कोणाली काणी येना, पण शुद्ध भक्त असता तागेली मात्र काणी येता। श्रीमद भागवतांत तू शुद्ध भक्ती शिवाय कसनय वर्णन करनी तर त्या श्रीमद भागवतांत तू 18,000 श्लोकांत तू 332 अध्याय 12 स्कंद तांतू तांगेल काणी आसा। दे हॅव गॉट द पोझिशन इन श्रीमद भागवत। मित्र म्हणारी तांणी सान प्रायेचो गौरव केला। सान प्राय असे न्हू कसं करचो जाता, केल्या वस्तू यंग एजारी करचो जायना, व्हड जाले मागीर करचो जायना, म्हातार जाले मागीर करचो जायना। अशी पुरा सर्वोच्च कार्य सान प्राय केल्यार भारी सुलभ पडता। ते तांणी तांगेल्या आयुष्यात जीवनांतुल्या कार्यान कष्टान आमकां सांगून दवरले आसा। तांगेल ती प्रेरणा आमकां प्राप्त आसा। म्हणून आमगेल्या प्रार्थनेन तू आम्ही प्रल्हादाल प्रार्थना केदने वाचिता ती आणि प्रल्हाद नरसिंह आरती करता ती आणि सकाळ सांजे आमगेल देवस्थानांत तू
प्रभुपाद स्वाम्यानं 2 पंत प्रल्हाद नरसिंह आरती कोरका म्हणून सांगितलं असं इथे म्हणारी तांतू आचार्य प्रल्हाद देव नरसिंह ताका प्राप्त करचे काहीतरी प्रल्हादान आमकां प्रेरणा दिल्या आणि ही वस्तू अपोसमा सांगू का की आम्ही सान प्रायरी कसन करता ती कसन केल्ला आणि आमकां सान प्रायरी कसन अनुभव आयला ती तेच आमगेल पर्सनॅलिटी तेच आमगेल व्यक्तिमत्व आयुष्यभर उरता सान प्रायरी आमकां कस कसन अनुभव आयले ती तशी आमगेले विचारधारा माइंडसेट तयार जाता एका तरी प्रल्हाद म्हणटा ती कौमारम आचरम प्रज्ञा 5 वर्ष जाल्ले मागीर भक्ती मार्ग आरंभ करता आणि कोणे सान प्राय धरून 5 वर्ष धरून भक्ती मार्ग आरंभ केला तागेल भक्ती यद्राका आणि कोणाली भक्ती श्रेष्ठ जायना इथे म्हणारी केन्ना आमकां कोळू सुरू जाता आमकां कळता तेन्ना दवरून देवाल आश्रय घेतलेली कसं कसं म्हणून श्रेष्ठ अनुभूती रिअलायझेशन प्राप्त जाता ताची आमी कल्पना करचो जायना वी कॅनॉट इमॅजिन what we will receive एका तरी म्हाका केन्नाय सान चेडू जप करतना दिसता ती म्हाका भारी खुशी जाता भारी अभिमान जाता भारी मोग मनान तू निर्माण जाता इथे म्हणारी केन्ना सान प्रायरी आमी देवाल नांवां जप करता ती भक्ती मार्ग येता ती आमगेल कुटुंब ताजे कल्याण जाता आमगेल जाती आमगेल समाज आमगेल राज्य आमगेल देश आमगेल राष्ट्र या सकडाल भवितव्य सकडाल फ्युचर उज्ज्वल जाता तेका तरी त्या विचार करून मनांत खुशी जाता इथे म्हणारी सान प्रायरी श्रेष्ठ संस्कार श्रेष्ठ साधना श्रेष्ठ ज्ञान प्राप्त जालेली आमगेले पूर्ण जीवन समृद्ध जाता आणि सफल जाता तेका तरी तुम्ही सकडाल चेडवा खातीर मेगेल हार्दिक धन्यवाद आसा हार्दिक मोग आसा आणि तुमगेल सकडा वयली म्हाका मस्त गर्व आसा इथे म्हणारी आमकां त्या सान प्रायरी हे पुरो करूं मेळ्ळी घरांत तू मस्त चांग वातावरण आशिल्लें आध्यात्मीक आशिल्लें पण आमी जे रे कृष्णा संस्थे भितर येवन शिकिले त्या पुरो घरा भितरी नियमितपणे प्राप्त जायना आमकां आणि तो एक बेजार आशिल्लो मागीर त्या निमित्तान भारी उत्साहान आणि कष्टान ह्या पुरा हरे कृष्ण आंदोलनात तू सहभाग करून आता इतले बेजार ना जितलो पूड आशिल्लो आणि निश्चितपणे तुमकां चेडवांक तो बेजार जावचे काय हरकत ना कारण आमगेल जीवनात तू देव सर्वस्व आसा कृष्ण सर्वस्व आसा सकडा पाशी मूल्यवान सकडा पाशी अमूल्य कसं नासल्यारी ती एक वस्तू आसा देव आणि तागेल नाव भगवान अँड भगवान नाम ते आमकां आमगेल्या आवय बापूय प्राप्त जाला आमगेल्या कुटुंबान तो प्राप्त जाला हाची बशी भाग्य वस्तू खंयची ना पोरणे जन्मान तू मागशी जन्मान तू कसं की आम्ही पुण्य केलेलं आहे आणि संत जनाली सेवा केलेली ताजे निमित्त ह्या जन्मान तू सानू प्रायन तो आमकां देवाल नाव प्राप्त जाला देवाल भक्ती वातावरण घरल्या प्राप्त जाला ते पुरा चेडवांक प्राप्त ना केल्या मात चेडवांक भारी दुर्लभ तर तुम्ही त्या दुर्लभ कॅटेगरी आसा ती एका तरी कितले सांगले तितले म्हाका उणी दिसता कितली खुशी कशी सांगची म्हणून म्हाका कळना पण इतले हांव सांगू शकता की सान प्रायरी प्राप्त जाल्लेली आध्यात्मिक संस्कार सान प्रायन तो प्राप्त जाल्लेले ते भारी मूल्यवान आसा आणि आमगेल्या पूर्व जन्मान तो आम्ही कसं कसं पुण्य केला ताचे एक निदर्शक आसा इट इज अ सिंबल अँड मॅनिफेस्टेशन of the great pious activities that we have done in the past life. So thank you very much.
आणि हे स्थान प्रायरी प्राप्त झालेले सर्वोत्तम धन असं, वेल्थ असं, ते केन्नाय आमी सोडूं नज. आणि चढते उत्साहानं ते करता वचूका आणि कशी प्राय व्हड जाता, वी बिकम यंग, तेन्ना आनीक उत्साहानं करून इतर पूर्ण समाजांक एक प्रेरणा, एक उदाहरण, एक आदर्श म्हणून आम्ही स्थापित करूका. आणि एकच एक चंद्र असल्यारी रात्री वेळारी सक्कड कडेन प्रकाश जाता आणि हजार गटल्यान स्टार्स असल्यारी रात्री वेळारी ताने प्रकाश प्राप्त जायना. तर तुम्ही सर्वांनी मेळून तशी चंद्र जावका. आणि चंद्रा निमित्त जाल्ले मागीर या जगत्यान तू जो डार्कनेस आसा, अंधकार आसा, तांतूं तुम्ही तुमगेले आध्यात्मिकतेचे उदाहरण दिवका, तुमगेले प्रकाश तांकां प्राप्त जावका आणि तुमगेले इन्स्पिरेशन तांकां मेळका अशें हांव राधा राणी आणि कृष्णाक मागून घेता आणि तांगेले प्रार्थना करता. आमगे सक्कड चेडवांक लायक आध्यात्मिक संस्कार प्राप्त जावका, तांगेले कडेन लायक जप जावका आणि भविष्य काळांत तूं आध्यात्मिक मार्गदर्शन तुमगेले माध्यमांतल्यान सगळ्यांक प्राप्त जावका अशें हांव देवा मागून घेता. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. Hare Krishna Prabhuji, thank you for the session. आणि I would request कोणाक चेडवांक कसले प्रश्न असल्यार we can take 2 प्रश्न. चेडवां रोल तांगेले हांव समले म्हळ्यार anybody, their parents, any questions, we can take 2 questions. Is it okay, Prabhuji? Yes, please take. Hare Krishna. Hare Krishna. कोणाला कसले प्रश्न असले चेडवांनी निमगो येता, मळगड्यान निमगो येता, कोणाय निमगो येता. They can unmute and ask if anybody has. Okay. Thank you very much. Yes. ನಿಮ್ಗೆ ಕೋಣ who is speaking? Hare Krishna. प्रभुजी काउंटर आणि चॅन्ट करत या. काउंटर टू चॅन्ट करूं येता, पण बेस्ट चॅन्ट करचे असल्यार माळ घेतल्यार सांग. काउंटर केन्नाय भायर वतना जावं खंय प्रोग्रामा वतना, ट्रॅव्हलिंग करताना काउंटर घेव येता, पण घरले असताना माळेर जप केल्ले सांग केन्नाय. मस्त पुरा हजार गटल्यान संत मनशांनी, ऑल सेंटली पीपल, तांणी एज अ स्टँडर्ड म्हणून माळेर जप केला. आम्ही तांगेले पदानुगमन करून माळेर जप करका. केन्नाय भायर गेल्यार काउंटर घेव येता. हरे कृष्णा. हरी बोल. Thank you. Or anybody? Hare Krishna. Yes. आणि कोणा? Hare Krishna. Anybody has another question? We can ask one more question. I think Prabhuji, somebody was speaking. Nimgi Mataji. कोणा? Yes. Prabhuji, I want to ask. Sanastana the habit start केलं देवालानी प्रार्थना करचे तो देवाल पूज करचेनी. We remember it also and करचे का उमेद असतं, but होड तर करच्या कष्ट जाता. It takes time. अनेक सांगा ऐकपणी जमा. सानस्ताना आम्ही कसले एक हॅबिट्स लाईक देवाला पूज करचे तो कसले एक देवाला वाजूचे पळय आमकां क्विकली करूक एक हॅबिट येता आणि आमकां क्विकली, बट होड तर करच्याक तिके कष्ट जाता. सो वी सेड हाऊ व्हाय इज दॅट तशें सांगचे प्रभूजी. केन्ना आमगेल ब्रेन डेव्हलपिंग आसा, सान प्रायर आमगेल ब्रेन डेव्हलपिंग आसा, तांतू त्या ब्रेनान तो मस्त एनर्जी आसा, ऊर्जा मस्त आसता तांतू. आणि त्यांना केन्ना कसं आम्ही शिकता ती ते लायफ लॉंग परमनंट मेमरी जाता. आणि प्राय जाल्यार मागीर मागोर आमगेले वेसल्स आणि पुरा ब्लॉक जाता ती, आणि ब्रेन एक कडेन येवन इट बिकम स्टेग्नंट आणि आम्ही मस्त प्रपंचांतू बिझी जाता ती.
आणि प्रपंचांतू ताजी यत्सना ताजी चिंता तंतू जाली मागीर हगूर हगूर मेमरी उणे उण जाता वता. त्या प्रकृती स्वभाव असा. त्याका तरी सान प्रायरी कसं आम्ही शिकता ती, कसं ऐकता ती, कसं नाही बाय हार्ट करता ती, श्लोक म्हणता ती, प्रार्थना म्हणता ती, अष्टक म्हणता ती. ते प्राय जाय ते आमकां उडगास होता. आणि प्राय जाल्या मागीर नवीन प्रयत्न केल्यार उडगास करच्याय कश्ट आसा आणि करच्याकय कश्ट आसा. त्या खातीर हांव सांगिल्लें की आमी तो सान आसतना कसं करता ती ते फारी अमूल्य आणि महत्वपूर्ण आसा. त्या खातीर प्राणायाम केल्यार आमगेली मेमरी चड जाता, मागीर उरता. आणि विपरीत करणी आसन मागीर खंयचे आसनान तूं मात्य सकाल आसा आणि मात्यान तूं रक्तप्रवाह चड जाता. ते करता लागल्यार आमगेली मेमरी चांग जाता. सान प्रायरी आमी त्या पुरा केल्यार वज्रासन असतं, योगमुद्रा आणि सान प्रायरी शीर्षासन, सर्वांगासन, हलासन केल्यार बुद्धी भारी तल्लक जाता. आणि तांगेले ब्रेन पावर आसा पळय ते 100 टायम्स मोर जाता. सुरवेकच चड पावर आसा आणि त्या पुरा आसन केल्यार भारी लायक मेमरी, लायफ लॉंग मेमरी जाता. आणि प्राय जाल्या मागीर केल्यार आशिल्ली मेमरी उरता. इट स्टेज. तर सगळ्यांनी त्या खातीर दीर्घ श्वसन, अनुलोम विलोम प्राणायाम आणि विपरीत करणी आसन ते पुरा कोरका. नातल्यार आमी देवा विशयान तूं कसं नाही शिकता ती त्या पुरा विसरून वतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. Hare Krishna. Yoga. Thank you, Prabhuji. Hare Krishna. Sir, Okay. we will, yeah. So, We'll end thank you, here, huh? Prabhuji. Yeah, Yes, yes. we will start. Hare Thank you. Krishna. Hare Krishna. Hare Krishna. Hare Krishna. Hare Bol. Recording.